जोहार, नमस्कार। प्राइम शादी में रौरे मन के स्वागत है। हमरे मन जानिल जे आसाम में, आसाम राज्य कर इन दिनों में जे अवस्था चलत है, जो डेवलपमेंट कर जो बोर्ड गठन होए कर विषय जो चलत है, बहुत ही ज़्यादा एखन यही के लेके आसाम राज्य कर जितना भी आदिवासी मने, आदिवासी समुदाय मने काफ़ी खुशी जाहिर करत हैं। और यही बीच में हमरे के बीच में हमरे मने उपस्थित है, एखन आसाम में ही उपस्थित है और हमके बीच में उपस्थित है आशा संगठन कर जो चेयरमैन है, हमके बीच में उपस्थित हैं और सर प्रदीप नाग जी हमके बीच में उपस्थित है। तो सर, हमरे रौरे से जाने के चाहिला जे डेवलपमेंट बोर्ड कर जे गठन होला, बट बोर्ड बने कर जो बिल जो पास हो है आसाम कर लागे, एकर से पूरे आसाम राज्य में का माहौल है, कितना खुशी है की करे लगे? सबसे पहले सबके जोहार। हाँ, जेहेतु आदिवासी कर एक लॉन्ग आंदोलन, आज आसाम के आदिवासी मान कर बहुत लंबा आंदोलन हो कर पीछे, arms struggle, social organisation struggle कर पीछे एक आदिवासी के नाम से, जेहेतु पहले तो आदिवासी नाम ही नहीं रहे आसाम में, ये आदिवासी नाम के निकलाए के लिए, आदिवासी नाम के रिकॉग्नाइज करे के लिए बहुत जोर से आंदोलन करे के लगा होला। सबसे डांगर बात, उकर पीछे आज आदिवासी वेलफेयर एंड डेवलपमेंट जो काउंसिल कर जो बिल पास हो है, क्योंकि हमें तहे दिल से welcome करेल। यह लागिन जेहेतु शुरुआत तो हुआ थे, आज कोनो ना कोनो पॉइंट से तो शुरू हुई, उकर पीछे है ग्रेटर अचीवमेंट अभी। तो जेहेतु इस समय के बीजेपी सरकार आदिवासी के नाम से कोनो पॉइंट से शुरू कर लाई, से हमें हमें तहे दिल से धन्यवाद देवा थी और हमने के स्पेशली ऑनरेबल हेमंत बिश्व शर्मा के हमें धन्यवाद देवा थी। जेहेतु उतना सरकार, उतना पार्टी पार हो गलक, लेकिन सब कोई के मेमोरेंडम से लेकर के हर चीज़ बुझाल गेलक, लेकिन केओ हार मन बुझाल पीछे भी मन रिक्स नहीं लेना है और हमार जात के जितना दरकार है कि मन कितियो नहीं से चलाए। लेकिन यह हेमंत बिश्व शर्मा निजे रिक्स लिकुन, कम से कम आदिवासी कर बात के स्विच कुन दाया जे ओकर फील अलग उठाए, हमें धन्यवाद देबो। उस देखलक जे हाँ, ई आदिवासी जात सच में इमान आज यहाँ कल्चरली, एजुकेशनली, पॉलिटिकली मर्डर हो जाते, सब चीज़ के जो एनालाइज करक पारला, ओटा के हमें गौरव फील करेला, ओके हमें धन्यवाद देवेला। लेकिन हमने यस पहला स्टेप पा ही से कर हमें खुश है। पहला स्टेप कम से कम हमने फल के गाछ के रोपेक पारली, ओकर ले हमें बहुत खुश है। पहला तो इतना आंदोलन कर ली, किबा कर ली, कोनो नहीं हो है, कोनो भी अचीवमेंट नहीं पाए। कम से कम आइज आदिवासी मान के फल देख कर गाछ के रोपेक पारली, वो है सबसे धन्यवाद, ओकर ले हमें बहुत खुश है। कम से कम नाम। बट जोटा हमार चार्टर ऑफ डिमांड एखानो भी कंप्लीट नहीं हो है, तो हमने वो चार्टर ऑफ डिमांड जोन दिन फुल प्लेस कंप्लीट हुई, से दिन है पूरा हमें खुश हो गई। पूरा आसाम के आदमी मान हमने टोटली खुश हो गई। बट एखान हमें जास रोपेक पारली, ओकर लगे खुश है। इकार में नहीं बोले खोजमाए बा केओ नहीं सोचो जे आदिवासी मानकर खत्म हो गया, जे पाइक रहे और एखन कोनो नहीं पवाए, ओटा सोचबाए बा उसन काहे खोजात है हल, गलत हुई। बट सरकार जे स्टेप ले, उके धन्यवाद देवा थी। पर आदिवासी कर मेन चार्टर ऑफ डिमांड जब तक पूरा नहीं हुई, जेटा नहीं कि एसटी स्टेटस टू आदिवासी उरांव मुंडा संताल खड़िया कर जब तक एसटी स्टेटस नहीं हुई, तब तक all Adivasi student association of Assam चुप नहीं रही। ओकर जोटा चार्टर ऑफ डिमांड लगे जोटा डेमोक्रेसी आंदोलन जारी रही। तो धन्यवाद रौरे के। और जैसे कि हमरे मने देख सकले कि एक्चुअल में आसाम में जो बोर्ड गठन के लेके काफ़ी ज़्यादा धन्यवाद तो देवत हैं, काफ़ी सारा संगठन में भी धन्यवाद देवत हैं, लेकिन मेन जो मांग है कि यहाँ आसाम वासी बनकर और साथ ही साथ आशा कर संगठन शुरुआत से ही जो स्ट्रगल करते है, शुरुआत से ही जो डिमांड करते है, वो है कि यहाँ कर आदिवासी बनकर एसटी स्टेटस कर लगे, एसटी का दर्जा उमन के मिलो। आज पूरे अलग अलग राज्य में हमरे देखिला, रांची, झारखंड में, इवन कि बंगाल में भी देखिला, तो वहाँ के आदिवासी मन के एक तो एसटी सर्टिफिकेट प्रोवाइड करल जाए, लेकिन आसाम में ये सर्टिफिकेट का दर्जा एखन तक नहीं मिले। तो सहेल आशा संगठन भी काफ़ी दिनों से एकर एकर डिमांड करत है कि आदिवासी मन का लेकिन एसटी का दर्जा मिलो। और यह विषय के लेके आज हमरे मन के बीच में उपस्थित रहा आशा संगठन कर चेयरमैन जी, हमरे के बीच में उपस्थित रहा प्रदीप नाग जी। सो धन्यवाद रौरे के और प्राइम सादरी में रौरे के जुड़े के लिए धन्यवाद।